तुम तो जानतो नहीं कि का होखेला एकरा में। आ तो हमर देह का पता कि हम का कही का ना कही। वो का पूछियन हमरा से। बाप रे का कहिए भगवान। हमर तो डरे तो हमर देह का पता। कदन खिसियालन के का पूछले रही हई सिंटिया से के बताओ रे कि सुहाग रात में का होला। तो बतैबो ना कैली। बतैले रही तो इतना ना डरती हम। माई कहले बिया कि गोड़ दवा दी है तो हाँ तो गोड़ तो दवा भी करनी पड़ी ना। हाँ तो हमरो कम थोड़ी ना सुहाग रात मनावे वाला। हम टीवी में देखले बनी कि सुहाग रात मनावल जाला। आवेला हीरो आवेला तो घूंघटा उठावेला तो लइके शर्मा ले। फिर लइके शर्मा ले तो बगल में दूध रखल रहेला तो दूध पियले। आ दूध पी के आ बतियावेले। आ बतिया के लाइट बंद हो जाला सुत जाला। हाँ तो ये सुहाग रात नु तब तो हम जानते बनी कदनी आवत तो लगता कि हम तो यही तरी मने भलो बनते जे का हो धन्य का हलवा का हो जरिया था बेदा काहे मुंह थोड़ले बाबू हटाओ तनी चोरैले नहीं खी रउआ हमर घूंघट उठावे के पड़ी इहे से नु। अच्छा हटाओ तनी ऐसा ही जी पहले मुंह दिखाई देवल जाला। हटावा हटाओ ना पहले मुंह दिखाई। अरे तब मुंह दिखाई का तारा खाती मंगल सूत्र चैन बनावा तनी न तो बनवा तारा खाती मने है जिनकी सब देहनी अभी तू मुंह तो खाइए मांगो ताड़ू। ए जी आज के दिन नेक रहेला नु हम नेक देखले बनावे बानी के दे देले बानी काल ली हो। हम टीवी में देखले बानी कि हीरो हीरोइन देवेला। टीवी में देखल बा तो हम देता नहीं नु तो के काल देब पक्का नु पक्का ठीक बा दे देले बानी तब हटा दी। काहे मुस्कियात है हां त का करी तब गर्मी आई बड़ो है पंखा उनका लगले नहीं के ई ना कि कूलर लगवा देवेला। अरे एसी लागी कूलर छोड़ा ना एसी लागी तो गर्मी ना लगी। हां तो यही छन और सब बताबो सब बढ़िया बचे बोले कि मैं परिया हो गई बड़ी सब का करी जैसे से शादी हो के दिन धराइल बताइए से ठीक से खात पियत नहीं की। मैं स्कूल छोड़ा आज सुहाग रात था नहीं चलो मनावल जा एगो गाना सुनाओ ना। हम ना गाना सुनाई हमरा माई के याद आवते गाना सुनावे के कहत बा। तारा माई याद बताइए एक कहूं सुना दो। हां गाइम हम ले लो सांस ले लो आराम से। भीतर भीतर गद गद रही सुन के राजा जी है बोली नहीं ना गाइम दूसरा गाइम गावो ना कोनो गावो जल्दी सुनाओ। लागे गरमिया बेनिया डोलाई देता हो ए राजा हो हमरो ला कूलर लगावाई देता हो ए सैया हो हमरो ला कूलर लगावाई देता हो। एगो तो गावा। अरे मिले हो तुम हमको बड़ी नसीबों से चुराया है मैंने किस्मत के लकीरों से मेरी मोहब्बत गाओ तो हाँ तो ढेर ना गाओ जाला लड़का ढेर ना नु गाना गावेला सुन तू गाओ। हां हम गाए अब बात न हमसे होई सुनो ये मोर करे जा देले बड़ा तू जबन मोबाइल अकेले जा हो याद कर जहिया कुमार रहलू पियवा से पहले हमार रहलू हो याद कर जहिया कुमार रहलू पियवा से पहले हमार रहलू भइल रहे प्यार जब रहलू नादान हो और हम ही खिया के तो के कोई नी सियान हो केकरा के कोई हम का के सियान ई तो गाना है गाना में हम कनी सही में का हमारा के सियान कोइले हां तो हम का के सियान करे जाई अब एगो रो गाई अब कता ना गाई ना एगो और गाई ना गाई
अब छोड़ा अब भाई सुहाग रात ना तो सुहाग रात ना ना गाना ढेर ना गाई ले अइला गवना अब ही छोट बा खिलौना राजा लइका बानी ले अइला गवना अब ही छोट बा खिलौना राजा लइका बानी सूती बिछा के कुछ दिन अलगे बिछौना राजा लइका बानी हरदी गोटाई दिमो टाई दिए राजा जी नान्हेरे मरिया में दी जन रव साजा जी गाना तो बोल दा बताबू हो तारा ब्यास बनल चाहो तो गाना का मंडल के ना बजा ठीक नहीं के से कोनो बढ़िया गातो अब कौन गाए वही में कोनो चूज को के कि खुश हो जाए अंगूरी प दिन गिन गिन के अंगूरी प दिन गिन गिन के इंतजार करीले हमका बताई कितना तो से प्यार करीले हमका बताई कितना तो से प्यार करीले अंगूरी प दिन गिन गिन के इंतजार करीले हमका बताई कितना तो से प्यार करीले हाँ सुने ना और याद आ गइल बा का याद सिटिया मार के बोलो बोलो से हो बेगर गवने के सिटिया मार के बोलो बोलो से हो बेगर गवने के आरहरी में चदरा बिछवल से हो बेगर गवने के सासु पूछली एको बतिया हो बेगर गवने के सासु पूछली एको बतिया हो बेगर गवने के आ कहाँ पैलू सोने के बालकवा हो बेगर गवने के राउर बेटा सका चुलिया हो बेगर गवने के आओ जे पैनी गोदी के बालकवा हो बेगर गवने के गाना बजाना बंद कर अब ना बंद 12 बजता ये बेराले मारी गाना कोइले बारी ना चलो के दही पूरा बाप रे बाप का करी टाइट करो हम चाहत नहीं कि इने दूसर बा हम के तरीन करा के कोई ना सुने ना अंताक्षरी खेले के ना अंताक्षरी 12 बजे रहती है ना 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 घर के पीछुतिया एक होटल बा है राजा जी मन करे खाए के चाउमीन माए राजा जी मन करे खाए के समोसा वाए राजा जी नहीं लाके देव पछतही बे राजा जी नहीं लाके देव पछतही बे राजा जी ललना हो जइते ललको लड़को रहे राजा जी बुझाई सब बुझाता हाँ तो ना के तरह समझाई चुनरी पुनरी सब के 12 बजे निकल जाओ भर दिन के थकल आदमी बा सुबह काम बा और नहीं दो तो हमरा हाँ चलो ना तो होने सुते ना हेनिया सुतो ना क्या करता माने सुहाग रात हम हेनिया सुती आज व्रत कल बनी हूँ व्रत हाँ उ कहिया सब कैसन व्रत हो गइल आज व्रत ह मन हाँ के तो हमर हम मम्मी व्रत व्रत कुछ नहीं जानल व्रत गइल भाड़ में चल हमें सुतल जा जक सुत जे आज तारा आज व्रत लागत ना आज भर अरे चलो हमरा कुछ बताइबो ना कलो से ई कहत न सुते के चलो चलो हाँ तो सुतला में का सुता अब हाँ चलो सुती जी अरे, अच्छा हाँ सुते सुत जा सुत जा सुत जा हनिया तको हनिया मोर से सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी आज राजा जी के कोरबे में सियान होखे दी आज राजा जी के कोरबे में जवान होखे दी अब सुते हनिया तको अब कता की हो गइल गाना गा ले